जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो बुधवार के सुबह के टाइम संगवारी हो, मैं का का काम करथंव, पूरा दिन जेन हे मोर यही प्रकार से साफ सफाई में बीतथे। चारों तरफ जेन हे जितना भी कचरा रहिथे, जितना भी मोला साफ सफाई करना रहिथे, वो सब ला जेन हे मैं कर देथंव। तो सुबह यह 6 बजे के समय ए, अउ मैं ह जेन हे ना 5 बजे उठ के सब जगह ला बढ़िया से झाड़ू लगा लिए हंव घर मन ला, अउ अच्छा से साफ सफाई करबे तभी ठीक लगथे। अउ झाड़ू लगाए के बाद फिर मैं ह आंगन के मंदिर म अउ गली म जेन हवय चौक पुरथंव, ओकर बाद जेन हे ये ह चूल्हा वाले किचन हरे मोर, तो एला भी मैं ह लिपाई कर देथंव चूल्हा के। अउ सब तरफ जेन हवय फ्लोरिंग हो गे हे, बस चूल्हा ही बाकी हे संगवारी हो। तो मोला ना लिपाई ह बहुत ही अच्छा लगथे, काबर कि जब फ्लोरिंग नहीं हो रहिसे तो हमर मन के घर ह पहली पुराना वाले ह मिट्टी के रहिसे संगवारी हो, तो आंगन अउ घर सब ला जेन हे छाप के रखत रहे हन, तो ओला हमन ह बढ़िया से लिपाई करत रहे हन। खुटिया के लिपबे तो इतना सुंदर दिखथे घर मन ह के मत पूछो। मोला तो बहुत ही अच्छा लगथे, याद भी आथे वो घर मन ह, देखब म सुंदर लगथे। पर का करबे संगवारी हो, थोड़ा समय के प्रॉब्लम हो जाथे सब झन ला, तो रोज रोज हमन ह लिपाई नहीं कर सकन, एखर वजह से जेन हे सब घर ला अउ आंगन मन ला फ्लोरिंग करवा दे हवन। बस चूल्हा ही बस हवय, तो चूल्हा ला रोज के हमन यही प्रकार से लीप लेथन। तो बहुत सुंदर से खूंट पार के लीपबे ना, तो घर आंगन मन ह बहुत ही अच्छा दिखथे। अउ जेकर मन के तो अभी भी गांव में हमर मन के कई झने मन के जेन हे घर हे अभी मिट्टी के जेन हे छबाए रहिथे, तो मोला देखब म बहुत ही अच्छा लगथे। तो चलो फिर देख सकथो, चूल्हा ला मैं ही प्रकार के रोज के रोज जेन हे लीप लेथंव। अउ लीपे के बाद जेन हवय ना किचन ला अच्छा से मैं हा पोछा भी लगा लेथंव। तो वो किचन से मोला ये किचन जेन हे बहुत ही अच्छा लगथे। तो देख लो आप मन ह कितना अच्छा लगत हे ना। अब पूरा घर जेन हवय अगर मैं ह खुटिया के बाद लीपतेंव तो कितना सुंदर दिखतिस। तो चूल्हा लिपा गे संगवारी हो, अब बस पोछा लगाना बाकी हे। तो पोछा लगा देथंव मैं ह। अउ जेन हॉल मन हे वो किचन हे ना, ओला मैं ह रात को पोछा लगाहूँ, काबर कि खाना खाए के बाद जेन हवय ना फिर जूठा हो जाथे, घर में जूठा बगड़ जाथे, एखर वजह से मैं ह ओला रात कन जेन हवय पोछा लगाथंव। तो ये किचन ला जेन हे पोछा लगा लेथंव अच्छा से, तो बहुत ही अच्छा लगथे साफ सुथरा रखबे त। अउ खास करके पूजा पाठ की जब तैयारी करबे ना, घर में कुछ व्रत त्योहार रहिथे, तो हमेशा शुद्ध रखना चाहिए घर मन ला। अउ एला तो रोज के रोज जेन हे मोला पोछा लगाल पड़थे, बल्कि ओमा ज़्यादा गंदगी नहीं होवय। एमा जेन हवय मोला दोनों टाइम खाना बनाए ला पड़थे, अउ ओखर सेती जेन हवय एमा ज़्यादा मोला झेल भी पड़थे ये किचन में। अउ पहुना सग आ जाथे संगवारी हो, अउ हमेशा जेन हे रोटी पीठा बनथे तो हमन ह अहिच म जेन हे ज़्यादा उपयोग करथन। तो देख सकथो कितना अच्छा से जेन हवय किचन ह दिखे ल धरलिस। अउ ए प्रकार से जेन हे गाँव गंवई म बूता काम होथे संगवारी हो, बहुत ज़्यादा बूता। बुधवार के दिन तो अगहन महीना में ना मोर सुबह से लेके रात तक जेन हवय बहुत ज़्यादा काम हो जाथे। अउ जेन मन ह ये नियम ला करथे ना, उखर बर होथे चे, लेकिन कई झन मन ह नहीं करय, तो कोई बात नहीं है, जैसे शक्ति वैसे भक्ति कर सकथव आप मन ह। तो पोछा ह लग गे हवय अउ चूल्हा लिपा गे हे, तब मैं जेन हे पानी भरे ला अपन आंगन में आए हव, देख सकथव आप मन। अउ यही मेरन जेन हे मैं ह बर्तन भी साफ कर लेथव अउ पानी भी भर लेथव। तो सब ला बढ़िया से जेन हवय मैं ह सब ला अच्छा से मांज ले हव अउ मांज के ही मैं ह पानी ला भरे हव। तो देख सकथव आप मन ह, गाँव के बूता सुबह सुबह यही होथे संगवारी हो सबके घर में। अउ सुबह से उठे ल पड़थे, चाहे ठंडा हो, गर्मी हो, बरसात हो, तभी जाके जेन हे हमर काम मन ह होथे। तो पानी ला मैं ह बढ़िया से भर लेथव, ये देखव। तो धोए के बाद फिर मैं ह पानी ला भरिहव। तो बहुत अच्छा लगथे मोला। बस यहीं तक जेन हवय ना, किचन, आंगन अउ मोर हॉल तक ही मैं जेन हवय अपन मन के वीडियो ला आप मन ला दिखात हव। बाहर में निकल के जेन हे आप मन ला नहीं दिखाव संगवारी हो, काबर कि ठीक भी नहीं लगा। बाहर में जेन हे ना बहुत ज़्यादा आदमी मन भी भीड़ भड़क्का रहिथे, सड़क में देखथे, तो एकर वजह से मैं ह अपन अंदर में ही जेन जेन काम करथव आप मन ला जेन हे मैं दिखात हव। तो ए दिन ही जेन बहुत अच्छा से जेन हे हमला करना चाही, सबला साफ सुथरा रख के पूजा पाठ के तैयारी जब हम करथन ना, तो सबला साफ सफाई रखना जरूरी होथे। अउ छन्ना में मैं ही हमेशा ये दे पानी ला छान के भरथव। अउ एक जगह जेन हे हर चीज़ ला व्यवस्थित रखना चाही, ताकि कोई ला परेशानी मत होवय। तो बस इतना ही मैं पानी भरथव संगवारी हो, काबर कि घर में नल हवय, जब जरूरत पड़थे तब मैं पानी ला निकाल के भर सकथव। तो बस इतना ही मैं भरथव, काबर कि हमन ह ज़्यादा उपयोग जेन हेवय आंगन म मांजे धोए बर, नहाए बर, कपड़ा धोए बर जेन हे टंकी बने हे, आप मन देखे हव वीडियो म। तो ये देखव, ये ड्रम हे मोर, अउ एमा जेन हे हमन पिए के पानी जेन हे यूज़ करथन। ओकर बाद आप देख सकथव, मैं ह बढ़िया से रोटी ला जेन हे बना लेव नाश्ता के लिए। तो रोटी जेन हे रोज रोज हमेशा जेन हे हमन ह रोटी ज़्यादा बनाथन, काबर कि दुकान के काम रहिथे, अउ टाइम म जेन हे खाना बनथे हमर यहाँ नहाए धोए के बाद। एकर वजह से ये देखव, रोटी बन के भी तैयार हो चुके हे। तो चलो फिर रोटी वोटी मोर पतिदेव खा लिस, अउ खाए के बाद फिर वो ह जाथे भाटापारा, अउ गाड़ी जेन हे ओखर लोडिंग हे, अउ भाटापारा जात हे। तो ये देखो, मैं दुआरी में आए हव, काबर कि मैं है ना हमेशा जैसे ऑफिस जाथे ना पतिदेव मन ह, तो ओला कुछ कुछ सामान देथे, ये प्रकार से जेन होथे, तो मैं ह एला देथव बॉटल, पानी बॉटल देथव, अउ एक ठो जेन हवय थैला देथव। तो थैला जरूर लेगथे, काबर कि बॉटल ल पानी के ओमा डालथे। तो ये देखव, ओह जेन हे जात हे। अउ हमेशा हमर गाड़ी मन जेन हेवय भाटापारा ज़्यादा जाथे, काबर घर के गाड़ी रहिथे न, एखर वजह से थोड़ा से अच्छा हो जाथे संगवारी हो, कुछ प्रॉफिट भी हो जाथे। तो चलो फिर मैं ह ओला विदा करे के बाद फिर घर जात हव। तो ये देखव, ओला जेन हे विदा कर दिए, ओकर बाद जेन हे मैं घर अंदर आवत हव, अउ काम करत करत जेन हे ना पता नहीं चल पावे हमन ला के टाइम कतना हो हे, एखर वजह से। तो धूप बढ़िया आ गे हवय, देख सकथव आप मन ह। अब ये देखो, समय हो गए हे 8:10, तो बस मोर काम जेन हे पूरा कंप्लीट हो गए हवय। अउ ओखर बाद फिर मैं जेन हे ना चूल्हा देख सकथव, अभी भी थोड़ा से सूखे नहीं है, लेकिन मैं एमा जेन हे आगी जलाहूँ, काबर कि एक टीन पानी जेन हे मैं हमेशा एमा रख दे रहिथव पहली शुरू संगवारी हो, काबर कि माँ ह जेन हे ना नहाथे भी अउ ओहा गरम पानी पीथे भी, पैर के प्रॉब्लम हे एखर वजह से। तो पानी ला मैं ह रख दे रहिथव, ओखर बाद नहावा तो हाथ ले ना इहा तिप जाथे, ओखर बाद फिर मैं ह चावल ला चढ़ाथव। तो पानी ह गरम होवत रही अउ एला मैं ह ढक दे हव बढ़िया से। ओखर बाद संगवारी हो, नहाए के टाइम हो गई हवय, तो जितना भी कपड़ा हे, तो सब कपड़ा ला जेन हे मैं आज कांच ले हव, काबर कि गुरुवार के दिन जेन हे मोला नहीं कांचना हे। तो इतना काम जेन हे कंप्लीट मैं ह हमेशा बुधवार के दिन करथव, अउ आंगन ला अउ जेन पूजा रूम हे, वोला जेन हे अभी शाम को मैं ह खुटियाहा, अउ खुटियाए के बाद फिर सब ला रात को खाना खाए के बाद जेन हवय मैं ह सब ला पोछा लगा के फिर रंगोली बना के अउ जितना भी सामग्री हवय पूजा के, सब ला जमा के फिर मोला सोना होथे। तो लगभग 10:30 जेन हवय मोला बज जथे हमेशा। तो जितना भी कपड़ा गंदा रहिथे, वो सब ला मैं ह कांच धो लेथव। अउ बाबू मन के ड्रेस हवय अउ पहने हवय वो, अउ बाकी जेन हे ना माँ ह नहाथे ओतका बेरन वहू ह धो लेथे हवय, काबर कि बाबू मन जब लेट म नहाथे ना, मैं ह तो थोड़ा जल्दी 8:30-9 बजे तक तो मैं प्रतिदिन नहा लेथव अपन घर के काम करे के बाद, काबर कि पूजा पाठ भी करना रहिथे एखर वजह से। तो सब कपड़ा ला जेन हे निरमा म डुबा दिए हव, अउ देख सकथव, ये हरे हमर मन के नहानी, मतलब बर्तन मांजथव अउ कपड़ा मन ला धोथव, तो ये जगह जेन हे अच्छा से साफ कर दे हव, अउ ओखर बाद फिर ये जगह में मैं ह कपड़ा मन ला धोहव। तो देख सकथव, गाँव के काम ह, गाँव बहुत ज़्यादा दिक्कत होथे संगवारी हो, लेकिन अच्छा भी लगथे। तो चलो, आज की वीडियो यहीं तक संगवारी हो, मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।